presented by HDR Studio। देखिए के हमरा किया भागै छे तोय दूर गे कहै छियो बात एगो हमरा ओरी दूर गे हमरा ओरी ह देखिए के हमरा किया भागै छे तोय दूर गे कहै छियो बात एगो हमरा ओरी दूर गे किया कहरै छे तू नखरा एक बेर सहटे दे न बजरा मालिक महाल के चागे तोरा बाप के दमाद सुन ले हम ही बनबोगे तोरा बाप के दमाद सुन ले हम ही बनबोगे तोरा बाप के दमाद डीजे क्रांति तोरा बाप के दमाद सुन ले हम ही बनबोगे तोरा बाप के दमाद अरे शर्माने ना हो गईले जुआन देख लीजे तोरा तो बिगड़ल ईमान अजत के तरसाबै के 76 साले एक न एक दिन खलबौ दुकान अरे शर्माने ना हो गईले जुआन देख लीजे तोरा तो बिगड़ल ईमान अजत के तरसाबै के 76 साले एक न एक दिन खलबौ दुकान गतर लगे तेल गम कौआ अतयो नहीं जमनवा तो छौरी पी के बबौआ बाकी चलतौ नहीं मन मानी तू ध्यान से सुन ले गे रानी मालिक महाल के चागे तोरा बाप के दमाद सुन ले हम ही बनबोगे तोरा बाप के दमाद सुन ले हम ही बनबोगे तोरा बाप के दमाद डीजे क्रांति तोरा बाप के दमाद सुन ले हम ही बनबोगे तोरा बाप के दमाद गे राइटर न जाम सोहराब कलीम आ शादी के बात करे जेतौ जसीम आ यार के इस्राइल के रखिए ख्याल डीजे समी से करतो फिल्म सुन करतो फिल्म आगे राइटर न जाम सोहराब कलीम आ शादी के बात करे जेतौ जसीम आ यार के इस्राइल के रखिए ख्याल डीजे समी से करतो फिल्म राइटर अब गालल के तू मान लेना बात के राजा अफरोज रखतौ तोरा करे जासे साइट के जहिया देहतौ तोरा गम बराती डीजे पर नचतै सराती तू त कमाल के छागे तोरा बाप के दमाद सुन ले हम ही बनबोगे तोरा बाप के दमाद सुन ले हम ही बनबोगे तोरा बाप के Presented दमाद by HDR Studio।